प्रभु गऊ चराओ आके जी, ओए आके जी। और मोर मुकुट पीताम्बर बाळा, कृष्ण नाम घड़ा के जी। देख्या भगत जनों के, अरे भगत जनों के संकट पल में प्रभु पास और करणिया सो, करणिया सो। ओ ये महाभारत का युद्ध रचाया, कै रूप गैल करणिया सो, कै रूप गैल करणिया सो। जरासंध शिशुपाल कंस की धुरत बेल हरणिया सो, हरणिया सो। एक भगत सुदामा भी यार थारा, तुम सच्चा मेल करणिया सो। आया गोपनिया में खेल करणिया, गोपनिया में खेल करणिया। प्रभु मक्खन मिश्री खा के जी, ओए खा के जी, ओए। देखिए भाई, बहुत दूर से चल के हमारे साथी बहुत ही अच्छे कलाकार भाई हरिचंद शेरावत गांव करस से नंबरदार अपने छोटे भाई का 50 रुपए से मान सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद किया जाता है, धन्यवाद। ये बड़े भाई रण सिंह पांचाल 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद किया जाता है, धन्यवाद। नंबर 2 कली में पंडित जी ने क्या बताया, कैसे क्या बताया भला? तन्नै अपणे हाथां उस नरसी का, अपणे हाथां उस नरसी का प्रभु जाके भात भराया था, भराया था। भस्मासुर भी भस्म तन्नै खुद अपणे आप कराया था। देख्या महाभारत का युद्ध धर्म की खातिर तुमने आप रचाया था, रचाया था। उस दुर्योधन का मान मार के प्रभु चढ़ता शिखर गिराया था। जब अपना रूप दिखाया था, सै धन्ना भगत के मोती न पचे। वो तो आया काकर बोक जी, अरे बोक जी, फेर असुरों के तन्ने मान मार दिए प्रभु न्यारे न्यारे टोक जी। उस मीरा की भी लाज बचाई प्रभु, टेर सुणी खुश होक जी, अरे होक जी। फेर द्रौपदी ने भी याद किए तुम भरी सभा में रोक जी। अरे सारा जगत दिखा दिया मौका, सारा कुरुक्षेत्र में जाके जी, अरे जाके जी। ये भाई नू भी बढ़िया काम है, यो इस काम खातर प्रोग्राम कर राख्या है। सोनीपत भाई ब्रिगेड से गौरक्षा दल के लिए 500 रुपये इनाम आता है। बार बार धन्यवाद किया जाता है, धन्यवाद। श्रोताओं, नंबर 4 पे पंडित जी ने कल्पना की कि आज इस कलयुग में दो चीज दुखी है। हमारे साथी कलाकार ने भी एक रचना करी और पंडित जी ने भी करी। चौथी कली में दादा ने क्या दर्शाया, कैसे क्या बताया भला? आज गौ ब्राह्मण, आया गौ ब्राह्मण साधु पे, देख्या गौ ब्राह्मण और साधु पे, कति कलू कहर सा तोले, अरे तोले, औरत निंदा करे मर्द की, ना रहती पड़दे ओल्हे। फेर ऊंचा के में नीच बैठ जा, ओ ये नीच ऊंच बणे बोले, भले बोले। ब्राह्मण के लखमी चंद, ये छंद काफिये कति न्यारे न्यारे खोले। और अधम बेचाळे रे, अरे, दो तो।